खासगी बंदर निर्माण कामगारी थांबया, जिल्हाधिकारी मनवी. कारवार. होन्नावरच्या टोंका हिंगा खासगी बंदर कामगारीची करावळी सीमा बदलची तयारी आशिल्ल्यान सार्वजनिकान हेजी कागदपत्र तपासची विनंती केला. अळवे या स्थानांतल्यान 4 किलोमीटर व्याप्तीत NDZ अशी सरकारी नियमाप्रमाणे जाहीर केल्ल्या जाग्यात कामगारी सुरू केल्ल्यान स्थानिक लोकांन असमाधान व्यक्त केला. तशेंच समुद्र जीवशास्त्र विज्ञान विभागाचे डॉक्टर प्रकाश मेस्त हेमी कारवार पत्रकार परिषद घेऊन सांगले की कासरगोड गावात टिक्का 2 भागांतल्यान पावीन कुर्बाच्या एक भागामध्ये आशिल्ल्या मल्लू कुर्बेत रस्त्याची कामगिरी चलता जाल्यार ह्या कामगारी जाग्याचे सर्वे नंबर दुसरे आसा आणि ते मूळ सर्वे नंबर बदलून त्या जाग्यार 305 हे सर्वे नंबर नमूद केला. हेजो नकाशाचो तपशील पळयल्यार चालू RTC 1 आणि कागदाचेर 1 सर्वे नंबर नमूद आसा. होन्नावर मच्छीमारी मुखंड गणपती तांडेल हेमी सांगले की या खासगी बंदराक मच्छीमाराल्या जाग्यांतल्यान रस्तो करतेर आसात. या कामगारी विरुद्ध तक्रार केल्ल्याक तेमचेर खोटी तक्रार करून उलट भय घालतात. ही कामगारी थांबवू जाय आणि मच्छीमारी लोकांक न्याय दिवू जाय म्हणून जिल्हाधिकाऱ्याक काल मनवी दिला. होन्नावर पोर्ट कंपनी स्थळीय मच्छीमारी वापरची आणि कासव उत्पत्ती जावची, कासवाची संतानोत्पत्ती नाश जावची ही कामगारी थांबवू जाय असे राजू तांडेल, मंकाळू वैद्य, शेषगिरी तांडेल, उषा तांडेल, पार्वती तांडेल, राधा तांडेल, हुंजा इस्माईल पटेल, रामचंद्र हरिकंत्रा हे हजर आशिल्ले.